बोलो दुर्गा मैया की जय। तुम मेरी मंदिर स्वामी, मेरी पूजा, देवता हो, तुम देवता हो, तुम मेरी मंदिर स्वामी, तुम मेरी पूजा, तुम देवता हो, तुम देवता हो। स्वामी। काय तुलसी? उठ ना स्वामी। तुम मेरे माथे के बिंदिया सितारे, तुम मेरे माथे के बिंदिया सितारे, तुम्हें देख कर ये ख्याल आ रहा है, मेरे क्या हो, मेरे क्या हो। तुलसी। हाँ स्वामी। ते मोर एक ठन बात ल मान ले तुलसी। हाँ स्वामी। ते अपन नवा जीवन बसा ले तुलसी। ए तोर पति सन ते कहाँ जाबे तुलसी? मोला मोर हाल में छोड़ दे तुलसी। ते जा तुलसी। मोला छोड़ दे तुलसी। ते कहाँ मोर सन गली गली भटकबे तुलसी? ते जा तुलसी। नहीं स्वामी, तोला छोड़ के मैं कहीं नहीं जा सकूं स्वामी। वाह पगली, ते मोला छोड़ के दुनिया में जाबे पगली, हंसी खुशी अपन जीवन ला बिताबे तुलसी। मोर सन कहाँ भटकत रबे तुलसी, तोला मोर हाल में छोड़ दे, ते जा तुलसी। नहीं जा सकूं स्वामी, तोला छोड़ के कहीं नहीं जा सकूं स्वामी। ते नहीं जा सकस। हमर बाबूजी हा आज ले नहीं आथे तुलसी, हमर मन के सुरता नहीं आत होही का तुलसी? अगर कोनो कर हमर बाबूजी आ होही, ते हमर मन के बिनती ल सुनही, ते जरूर आ जाही तुलसी। बाबूजी ला आवाज लगा के देख तुलसी। हाँ स्वामी। बाबूजी, बाबूजी, बाबूजी। वाह बाबूजी, तीरथ धाम जाके अपन बेटा बहू ला भुला गेस। वाह बाबू, मैं तोला कहे रहेंव बाबूजी, हमर सुरता ल कर लेबे कहिके बाबूजी, अउ ते हमर सुरता ल नी करे बाबूजी। वाह बाबूजी, वाह बाबूजी। लकड़ी जल कोयला बन, कोयला जल राख गा। ए चला अइसे जल जलत हे बाबूजी। ना कोइला बने न राखी गा, ना कोइला बने न राखी। कति सहर कति नगरी, कति गाँवे मा गा, आगा आगा बाबूजी मोरे, देखत हवों रस्ता मैं तोर गा, जल्दी से आजा तैं मोर गाँवे मा ना। देखत हवों रस्ता मैं तोर गा, जल्दी से आजा तैं मोर गाँवे मा गा। कति सहर कति नगर कति गाँवे मा गा, आगा आगा बाबूजी मोरे, देखत हवों रस्ता मैं तोर गा, जल्दी से आजा तैं मोर गाँवे मा गा, देखत हवों रस्ता मैं तोर गा। वाह बाबूजी, मोर आवाज ला नहीं सुनिस तुलसी, अगर तोर से सुनही तुलसी, त जरूर आ जाही तुलसी, ते पुकार ले तुलसी। बाबूजी, बाबूजी, कहाँ हस, आजा बाबूजी? अंगना के मुंदगाल कौआ बोले काले। अंगना के मुंदगाल कौआ बोले काले, बाबू बपरिया आवत होही काले, बाबू बपरिया आवत होही काले, बाबू बपरिया आवत होही काले, बाबू बपरिया। संगवारी हो, मैं तो तीरथ धाम करे बर गे रहेंव संगवारी हो। अब मैं घर ले वादा करके गे रहेंव कि मैं 15 दिन के अंदर में आ जाहूं बेटा, अइसे कहिके। अउ 15 दिन ह मोला बीत गे अउ 16 दिन में आत हों। आज मोर बेटा बहू इतना इंतजार करत होही कि आज बाबूजी अवइया हे कहिके। तो संगवारी हो, मैं ह तो 15 दिन ह गुजर गे होही तहन, अब मैं आत हों, अब मोर बेटा बहू इंतजार करत होही, ते मैं चलों। काबर? मोला घर के बहुत याद आइस, ते मैं आ गेंव। अउ मैं तो ही मंदिर के ही पुजारी रहेंव, तो एहे मंदिर के दर्शन कर लूं, ओकर बाद ही मैं घर जाहूं। तो चलो संगवारी हो। वाह बाबूजी, ते आ जाते बाबूजी, ते तोर दर्शन ला पा जातेन बाबूजी, ते आजा बाबूजी, आजा बाबूजी, अरे! आजा बाबूजी। मैं ह कभी ये रास्ता में आंव तो चिरैया ह चांव कहय, कौआ ह कांव कहय। अब आज ये रास्ता में मैं चलत हों तो एकदम शमशान घाट जैसे लगत हे। तो अब मैं थोड़ा चलथों तो कथे, "आजा बाबूजी, आजा बाबूजी," कथे। अउ ये हमरे मंदिर डहन कोन अइसन रोए गाए बर रही, तेम कोन ह पुकारथे, तो मोला पता लगाना हे। तो कोन हरे? तो चलो संगवारी हो। आँखी ओकर दिखतिस बाबू, ओहा देख लेतिस तोला, ओहा देख लेतिस। करम के लिखा बाबू, नइ तो मिटही गा। करम के लिखा बाबू, नइ तो मिटही गा। का दे तेन करे ओला हलाकान गा। अरे, हलाकान गा। देवीदास सोने। करम दीदी सोने। दगाबाजी गा, मोर करम हा दगाबाजी गा। रात दिन करे मोला हलाकान गा, करे हलाकान गा। अरे बाबूजी। कथे? तोला आज ले सुरता नइ आइस हमर बाबूजी। ते वादा करे रहे बाबूजी, 15 दिन में आ जाहूं बेटा, अइसे कहिके। हव, आज तोला अइसे का हो गे होही बाबूजी? तेहा हमर घर तक नइ पहुंचिस बाबूजी। अबे हाँ, आगू डहन बढ़ते जात हों, मंदिर डहन, तो कथे, "आजा बाबूजी, आजा बाबूजी," कथे। अब अइसे ओला कोन संकट में पड़ गे, कोन विचार संकट में पड़ गे हे, ओला पता लगाना जरूरी हे। "आजा बाबूजी," कथे, तो कोन हरे, वो मोला पता लगाना हे। वाह बाबूजी, ते एक बार तोर दर्शन ला कर लेतेन बाबूजी, तोर सन मुलाकात हो जातिस बाबूजी। आजा बाबूजी, आजा बाबूजी, आजा बाबूजी। चल। बेटा। आगे बाबूजी। वाह बाबूजी। तोर कतका याद आत रहिसे बाबूजी। ते आगे बाबूजी। बाबूजी। बेटा, ते मोला हंसी खुशी से विदा करे बेटा। हाँ, बाबूजी, मैं तो तोला हंसी खुशी से भेजे हूँ बाबूजी। आज तोला का होगे चंदन? ते मोला का होगे कथस बाबूजी? चंदन। काय बाबूजी? वाह बेटा वाह। चंदन। काय बाबूजी? अगर मैं नहीं जातेंव तीरथ धाम करे बर बेटा, तो मोला अइसन दिन ह देखे नहीं मिले। ओइसन मत कह बाबूजी, इला कहे गे बाबूजी, फुटहा करम के फुटहा दोना बाबूजी, पेज गंवा के चारों कोना के बाबूजी। वाह बेटा। ए मोर करम के भुगतना हे बाबूजी, एला मैं नहीं भुगत हूँ बाबूजी, कोनो दूसरा नहीं भुगते बाबूजी। चंदन। काय बाबूजी? बेटा। बाबूजी। ये मोर करम के भुगतना हे बेटा। अइसन अपन करम ला दोष मत देव बाबूजी, अपन अपन किस्मत में लिखाय रथे बाबूजी, तेला सब ला भुगते ला पड़ही बाबूजी। नहीं चंदन, अगर मैं नहीं जातेंव बेटा, तो अइसन तोर हाल होतिस, नहीं होतिस बेटा। आज तोला ये का होगे चंदन? ते का होगे कथस बाबूजी? तो मोर बात ला सुन बाबूजी। ए दुनिया मोर बर अंधियार होगे बाबूजी। चंदन! वाह बेटा वाह, ये दुनिया तोर बर अंधियार हे बेटा। हाँ बाबूजी, मैं दुनिया ला नहीं देख पाऊँ बाबूजी। ये दुनिया ला नहीं देखत बेटा। ये दाई ददा ला नहीं देखत। हाँ बाबूजी। वाह बेटा वाह। वाह रे तकदीर। फट दे देते धरती में वही समा के समा छोड़ देते। चंदन। काय बाबूजी? तुलसी। हाँ बाबूजी। बेटी ते मोर घर आए। हाँ बाबूजी। एक हफ्ता भर, 6 दिन बर आए बेटी। हाँ बाबूजी। अउ मैं तोला छोड़ के गेंव बेटी। अब ये तुम्हार का हाल हो गे बेटी? तुलसी। हाँ बाबूजी। बेटी, तोर माँ घर रहे बेटी, ते दुर्गा माँ के रात दिन सेवा ला करत रहे बेटी। हाँ बाबू। है ना? आज ते हमर घर आए, तो हमरो यहाँ ते दुर्गा माँ के सेवा ला करत रहे बेटी। हाँ बाबू। तुम्हार ऊपर भार भरोसा छोड़ के मैं गे रहेंव तुलसी। हाँ बाबूजी। आज ये मोला दिन देखे मिलत हे तुलसी। तुलसी बेटी, अगर ते सच्चा भक्ति होबे, अउ हमर माँ सच्चा होही, तो हमर पुकार ल सुनही बेटी। अगर ते सच्चा पुजारी होबे, अउ सच्चा माँ होही, अगर ये पथरा के मूर्ति होही, तो हमर पुकार ल नी सुनही। सच्चा माँ होही बेटी, तो तोर मनोकामना पूर्ण होही बेटी। तो एक काम कर बेटी, वही दुर्गा माँ कर जा, दोनों हाथ ला जोड़ ले अउ झोली फैला के ते भीख मांग बेटी, कम से कम मोर बेटा के नैन ला ते वापस मांग देतेस तो। हाँ बाबू। अच्छा रही तुलसी। हाँ बाबू। जा बेटी, जा। चंदन। काय बाबूजी? बेटा, मैं कोई जनम में पाप करे रहेंव बेटा। वइसन मत कहा बाबूजी। तभे वो मोर दिन देखे मिलत हे। ते काबर अपन करम ला दोष देथस बाबूजी? ते तो सुंदर अकन तीरथ धाम करके आस बाबूजी। वइसन मत गोठिया बाबूजी। चंदन। काय बाबूजी? मैं का बताऊं बेटा, वो दे तुलसी भीख मांगे बर गे हे बेटा। अगर सच्चा माँ होही अउ तुलसी सच्चा पुजारी होही, तो ओकर पुकार ल सुन लिही बेटा। ठीक हे बाबूजी, अगर सच्चा मन से चाहत होबो हमर माँ दुर्गा ला बाबूजी, हाँ। त कभू हमर तुलसी खाली हाथ नइ आय बाबूजी। हाँ बेटा। ओकर बिनती ल जरूर सुनही बाबूजी। हाँ बेटा। हे दुर्गा महारानी, बचपन के तोर पूजा करत हूँ माँ, आज तक तोर कुछ नहीं मांगे हूँ माँ। आज एक ठन वरदान मांगत माँ, मोर पति के नैन ला वापस लौटा दे माँ, मोर पति के नैन ला वापस लौटा दे माँ। करती है तुम्हारी रस्में, करती है तुम्हारी रस्में, स्वीकार करो माँ। मझधार में वो अटकी बेड़ा पार करो माँ, बेड़ा पार करो माँ। करती है तुम्हारी रस्में, करती है तुम्हारी रस्में, स्वीकार करो माँ। मझधार में वो अटकी बेड़ा पार करो बेड़ा पार करो। माँ दुर्गेश्वरी, माँ दुर्गेश्वरी, माँ दुर्गेश्वरी, माँ दुर्गेश्वरी। बोलो दुर्गा मैया की जय। चंदन। काय बाबूजी? ओ तुलसी भीख मांगे बर गे हे बेटा, है ना? धीरे धीरे तोर नैन खुले बेटा। अउ तुहरो मन से मोर एक ठन प्रार्थना हे दाई हो, अउ तुहरो मन से प्रार्थना हे मोर बाबा हो, भाई हो, तुहर मन से एक ठन भीख नहीं मांगत हों। मैं हा एक ठन, दू ठन ताली के ओकरे भीख मांगत हों, पैसा धन दौलत के भीख मांगत हों मोर दाई हो। एक घाव ये दुर्गा माँ के नाम से जय बोल देहू तो अच्छा रहिस मोर दाई ददा हो। तो एक घाव वही दुर्गा माँ के नाम से जय बोल दे, ताकि मोर बेटा के नैन वापस आ जाए भैया हो। बोलो दुर्गा मैया की जय। बाबूजी। वाह बाबूजी। काय बाबूजी? ये दुनिया देख दे रे। हाँ बाबूजी, ये दुनिया मोला दिखत हे बाबूजी। ये दुनिया दिखत हे? हाँ बाबूजी। वाह बेटा वाह। सुनत हे बाबूजी। सच्चा हमर बहू तुलसी। हाँ बाबूजी। अउ सच्चा हमर माँ ओकर पुकार ला सुन लिस बेटा। हाँ बाबूजी। तोर नैन ला वापस मांग दिस। ये तो बहुत बड़ा पुण्य काम हे बाबूजी। बेटा। कोनो जनम में मैं अइसे काम करे रहे हों बाबूजी, जे तोर असन मोला पिताजी मिलिस अउ तुलसी असन मोला जीवन साथी मिलिस बाबूजी, तेकर सेती ए दुनिया ला देख पाहूं बाबूजी, नहीं ते मैं ए दुनिया ला नहीं देख पातेंव बाबूजी। वो तो सही बात हे बेटा। बेटा। काय बाबूजी? मैं तुमन ला आ गेंव तब पा गेंव बेटा। अगर मैं नहीं आतेंव तो तुम कहाँ आतेव, कहाँ जातेव, तेकर कोई ठिकाना नहीं रहिस चंदन। कइसे करबे बाबूजी, अपन अपन किस्मत में रथे, तेला जरूर भुगते ले पड़थे बाबूजी। चंदन। काय बाबूजी? तो बेटा, ते तो एक रो तड़फत हस, है ना? हाँ बाबूजी। घर कुरिया तो कोई ठिकाना नहीं हे बेटा। त तोर माँ कहाँ हे हो? माँ घर में होही बाबूजी, चल घर। तोर माँ घर में? हाँ बाबूजी। तो बेटा। काय बाबूजी? चल बेटा, घर चलथन। हाँ बाबूजी। चलो। दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है। दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है। लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया। दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है। काय बाबूजी? वाह बेटा वाह, सच में बेटा, मैं कोई जनम में पाप करे हंव ते मोर पाप के भागी दिखत हे बेटा। वइसन मत सोचो बाबूजी, जेकर जेकर करम के भुगतना हे बाबूजी, सबला भुगते ल पड़ही। तेहा अपन करम ला दोष मत दे बाबूजी। नहीं बेटा, ये मोर करम के भुगतना तभे मोर दिन देखे मिलत हे। बेटा। काय बाबूजी? तुमन ला ये मंदिर कर रोत पाएंव बेटा। अब मैं रास्ता में जात हंव, त यहाँ दे एक ठन हाथ का मुर्दा पड़े हे, का पड़े हे? आय? अब एला कोन पापी मार के हमर रद्दा में एला फेंक दे हे? हाँ बाबूजी, ए हमर रस्ता में पड़े हे बाबूजी। अगर एला हमन छोड़ के जात हन बेटा, तो हमर से पापी कोन? हाँ बाबूजी। दुनिया कही कि बेटा ही देखे रास्ता में छोड़ के गिस हे बेटा, है ना? हाँ बाबूजी। तो चंदन। काय बाबूजी? ये हमर मन के दोष हे बेटा, तभे करम, तभे ये दिन ह देखे मिलत हे बेटा। तुलसी। हाँ बाबूजी। सुनत हस बेटी? हाँ। ते तो मोर बेटा के नैन ला वापस मांगेस ना? हाँ बाबूजी। उही दुर्गा माँ कर जाके, है ने? हाँ। अब ये दे मैं देखथों बेटी, ये दे हमन घर जाथन, त यहाँ देखथन, मुर्दा एकर पड़े हे। हाँ, एला हमन छोड़ के जाथन बेटी, तो हमर से पापी कोन होही? तो एक काम कर तुलसी, उही दुर्गा माँ कर एक घाव अउ जा, हाथ ला जोड़ ले, अउ झोली ला अइसे फैला ले बेटी। अरे कम से कम ए मुर्दा ला जीवन दान तो दिला दे बेटी। ए हमन मन के तरन तार हो बेटी। हाँ बाबूजी। ले, जा बेटी। हे दुर्गा महारानी, तोर से एक ठन अउ विनती दाई, आज तक तोला कुछ नहीं मांगे हूँ माँ। ए पापी हत्यारा ल जीवन दान दे दे माँ, ए पापी हत्यारा ल जीवन दान दे दे माँ। भवसागर के लहरा मा अगम धुर हे गहरा, को माने जीव जंतु, को माने पथिरा, को माने पथिरा। बोलो दुर्गा मैया की जय। मेरे सीने में। ओ, ए मूरख ल मोर बहू जीवन दान दिस। तो ए कथे, ओ तुलसी, किधर भग गया? आओ मेरे बाहों में समाओ कथे, मेरे बाहों में समाओ। आजा, आजा कथे। तो लगथे मोर बेटा बहू बिगाड़ही करे लगथे, तभे तो कथे, ओ तुलसी, किधर भग गया? आ हत्यारा, अब तुलसी के बदला मैं खड़े हूं बेटा, अब क्या बोलना है तो मोला बोल अब। बोल रे हत्यारा, आज मोर आत्मा का कहत होही? मोर बेटा बहू, आजा बाबूजी, आजा बाबूजी कथे। आज मोर बेटा बहू कितना तड़फे हे, हत्यारा। आज वही तुलसी के नाम लेथस, मैं क्या बताऊं रे आत्मा। आज हत्यारा नहीं तो तुलसी के बदला मैं खड़े बेटा, क्या बोलना है बोल रे हत्यारा। तुलसी, तुलसी बोलता है, तुलसी के बदला मैं खड़े, बोल, क्या बोलना है रे हत्यारा? अरे पापी, जी चाहते साले मैं तोला टुकड़ा टुकड़ा कर के तोला धरती में कर हत्यारा नहीं तो। क्या बताऊं भाई साहब, जिस लड़की ने मुझे जीवन दान दिया भाई साहब, उसी को मैंने बुरा न देखा। अब आप मोर आत्मा का कहत होही तेला मैं जानहूं रे हत्यारा नहीं तो। अउ बोलथस रे बेटा, आज मोर कितना तेल हत्यारा नहीं तो पापी। भैया, मैंने यही समझा था कि इस पथरा के मूर्ति में जान नहीं होगा, लेकिन आज भी मारने मारने का तरीका अलग है भाई साहब। आज भी भगवान साक्षात जीवित है। पापी नहीं तो आज, आज मैं आ गया त मोर बेटा बहू ल मैं पा गेंव रे हत्यारा। अगर नहीं आता त कोन जन कहाँ मरतिस, कहाँ हरतिस, तेकर कोई ठिकाना नहीं रहिस हे हत्यारा। अब बोलथस रे पापी साले सुआ। मैंने 1 लाख रुपया के लालच में आकर एक काम 1 लाख रुपया के ऐसे कौन से ये शिकारी टोला बस्ती में 1 लाख रुपया तोला दिस, तेकर सेती ये करे हत्यारा नहीं तो। क्या बताऊं रे पापी तेरे, पापी नहीं तो। भाई साहब, इसी गांव के औरत ने मुझे दो जान मारने की सुपारी दी। वाह! ऐसे ये शिकारी टोला बस्ती में ऐसे कौन से लखपति औरत पैदा हो गए? तोला 1 लाख रुपया दे दिस तोला। हत्यारा नहीं तो। अब बोलथस, एक जान मारे है ना, तो वो हत्यारा बोलता है, अगर ऐसे ये बस्ती में कौन से होता, अगर सच्चाई सामने लाबे रे हत्यारा, तब तो तोर जान बच जाही। अगर नहीं लाए, तो सोच ले बेटा, तेरा क्या हत्यारा नहीं तो। बाबूजी, एला काबर मारथस बाबूजी? यहू अपन करम के भुगतना ला भुगत गे बाबूजी। ए काबर अइसने करिस? अउ अइसे एला का जरूरत पड़ गे रिहिसे? ते भी हमन ला मारे बर तुले रिहिसे बाबूजी। चंदन! एला पूछ ले बाबूजी। तोला एकर ऊपर दया आथे, हत्यारा ऊपर? कइसे करबे बाबूजी? है तो एक इंसाने हे बाबूजी। ओहू हा तोर बेटाच के समान हे बाबूजी। हमन ला जतका मया करथस, ततका ओहू ला मया करके देख, आज सुधर जाही बाबूजी। चंदन। काय बाबूजी? बेटा, आज तक मैं तोर जबान ला मैं नी टाले हंव बेटा। हाँ बाबूजी। आज ते कहेस, एला छोड़ दे कथस। हाँ बाबूजी, एला छोड़ दे बाबूजी। ठीक हे, ते बोल देस, त एला मैं कुछ नहीं कर, अतका पूछ लेथों, ते ए चीज ला काबर करे, काकर कारण से ही करे? हाँ बाबूजी, है ना? एला पूछ ले बाबूजी। हत्यारा, ते बोलथस ए बस्ती में एक औरत है नहीं भाई, अगर वो औरत ला ला दे मोर सामने में, तब तो तोर जान ह बच जाही रे पापी। अगर नहीं लाए, ते सोच ले बेटा, तोर क्या हाल होगा, ते हत्यारा। भाई साहब, उस औरत ने मेरे से वादा किया है भाई साहब कि काम हो जाने के बाद तुम्हारा 1 लाख रुपया मैं तुरंत ला कर दे दूंगा करके बोला है भैया। ऐसा? तो कौन सा औरत हे वो सामने म ला, इही म तोर भलाई हे। ठीक है भाई साहब, आप यहीं रहो, मैं अभी जाता हूँ और पैसा लेकर आता हूँ। ठीक है। अरे वो! हमने दोनों को मारकर गटर नाली में डाल दिया लड़की। भैया, तैं वो रोगहा ल मार के गटर नाली में डाल देस गा, त मोला चिन्हा देखा गा। चिन्हा? हमने इतना कुटी कुटी काट कर डाला है कि समुद्र में जाएगा तो मछली खाकर पचा देगा रे। काम होगे भैया। काम हो गया। भैया, ये दे तोर 1 लाख पैसा ले ले गा। शाबाश। हाँ। तुमने तुम्हारा वादा पूरा किया। हाँ भैया। और हमने हमारा वादा पूरा किया। हाँ गा। ठीक है, हम चलते हैं। हाँ भैया। भाई साहब, इसी औरत ने मुझे दो जान मारने की सुपारी दी। अच्छा, ये औरत है। और कसम खाता हूँ भाई साहब, आज के बाद ऐसा पैसे के लालच में आके गलत काम कभी नहीं। सुनत हस हत्यारा, ते सच्चाई सामने म ला देस, है ना? तो इही म तोर बच गेस ते, है ना? अउ सुनत हो दाई हो, ए मोरे घर के पैसा, अउ मोरे घर के बर्बादी, अउ ए मोरे घर के औरत, देख ले, है ना? तो ठीक है, अउ आज के बाद ते सच्चाई सामने म ला देस। अब आज के बाद ए धंधा ला छोड़ दे रे मूरख। नहीं भाई साहब, आज के बाद ऐसा काम कभी जीवन में नहीं करूंगा जो मेरे देश के लिए बगावत हो। अब आज के बाद ए इलाका म कोई नजर आए बेटा, ते सोच ले रबे। अरे अतिक बड़ तोर शरीर दिखत हे, कोई कर कमातेस, उही म तोर जीवन रहिस। भैया, मैं दे भैया घर रोजी मजदूरी कर लूं, फेर आज के बाद अइसन गलत काम नइ करंव, मोला माफ। इसी को कहते हैं, अरे तकदीर की लिखा को तकदीर क्या करे, अरे तकदीर की लिखा को तकदीर क्या करे, जब रावण की मौत आए भाई साहब तो रघुवीर क्या करे। अगर ये सोचे रहते तो ये काम अइसन नइ करते रे पापी। एक पैसा के लालच में आके, अरे दुनिया कथे भैया पैसा, लेकिन पैसा में बहकना कभी नहीं। पैसा एक ऐसा चीज होता है, जीवन में से पैसा लोभी में कभी मत आना, बता देता हूँ। मैंने देवी देवताओं को अपमान किया भैया, इसका सजा मुझे मिल गया। हो सकता है तो मुझे क्षमा करो, मुझे छुट्टी दो। ठीक है, ते सच्चाई सामने ला देस, तोर जान बच गे, है ना? अब बेहुदा, अब आज के बाद ए धंधा ल ते बिल्कुल छोड़ी दे। ले जा। चंदन के माँ। आई, आ गेव चंदन के बाबू। हाँ। आई, पाँव परत हँव। खुशी रहा, खुशी रहा, आनंद रहा, खुशी रहा। हाँ। चंदन के माँ। काय? मैं हा तो तोला कहे रहेंव ना। हाँ। है ना? मैं हा 15 दिन के अंदर में आ जाहूँ अइसे कहिके। हाँ, चंदन के बाबू। ए दे 15 दिन हा गुजरिस हे। अउ हाँ। 16वाँ दिन में मैं आ गेंव चंदन के माँ। हाँ। अब मोला इने गाँव ला छोड़ के गे रहेंव ना, हमर गाँव ला। हाँ। तो मोला अइसे लगे कि सुन, इही डहन के याद आए गाँव के। हाँ चंदन के बाबू। अब आ हों ना, ते दाई अउ दीदी मन ला देखत हों ना, मोला कतिक आनंद लगत हे, गांव में रथन त अच्छा लगथे। हाँ चंदन के बाबू। है ना? अउ मैं आ हों, त ए दाई अउ दीदी भाई मन ला देखथों। हाँ। अउ मोर बेटा बहू कहाँ गे वो? चंदन के बाबू। हाँ। तुमन बेटा बहू कथो, ओतिक दूरिहा तीरथ धाम गे रहे हो, का खाए, का घूमे तेला, कहीं नहीं बतात हो पानी बादर ला वो। बताहूँ तो, सुनत हस? हाँ। मैं जब के गे रहेंव ना, तब के ये दू ठन ना देवता ल घूमे रहेंव मंदिर ला। हाँ। तहन पानी। आई? पानी। त वो समुद्र तीर हरे। पानीच। अब ये डहन बने रहिसे। ये डहन बनेच रहिस चंदन के बाबू, ओहो। हर चीज हे वो। अइसे ना, चंदन के माँ। हाँ? कइसे करबे तब वो माँ, हो तो वो डहन समुद्र गिरे, तेकर सेती पानी नंगत गिरे। आई सुना तो चंदन के बाबू। काय? आई मोर बर चमचम लाहो नहीं वो, मोला एकदम लालच लगत हो खाए के। भाई, अब मैं ह तीरथ धाम करे बर गे रहेंव। हाँ? मैं ह सबो ला हूँ। आई हाँ वो? मैं सबो ला हूँ, अभी हवे थैला में। हाँ। हाँ? पर एक बात हे। हाँ। मैं सब झन ला देखथों, अउ मोरे बेटा बहू नहीं देखों, त मुही ल पूछथों कहाँ गे? चंदन के बाबू। हाँ। चंदन अउ तुलसी सुंदर अकन तरिया नहा के अइसे, माँ, जाथन मंदिर ले हमन पूजा करके आबो कहिके, ओमन मंदिर गे हे वो। ओहो, मने नहा खोर के मने मंदिर गे हे पूजा करे बर। हाँ। अउ हक कतिक जान के गे हे? आई, ओमा तो 9 बजे के हे। 9 बजे गे हे। हाँ। अउ 9 बजे गे हे, अब यहाँ के बजने वाला हे? 6 बजने वाला हे। चंदन के बाबू। काय? ओमन कहत रहिसे, माँ, उही डहन ले हमन हा दोस्त घर ले मिल के अब एक आध घड़ी बैठ के आबो कहिके कहत रहिस वो। अइसे? हाँ। अरे फिर भी बैठी तो अपन उहाँ बैठी त का 1 घंटा या 2 घंटा, यहाँ 8 घंटा होत हे, आय? अभी तक नहीं आहे बेटा बहू हा। अरे त तहूँ कोई पूछ लेते कि मोर बेटा बहू देखे हो का अइसे, अतका नहीं कहेस, नहीं कहेस। चंदन के बाबू। हाँ। देख तो दाई माई मन कर आजकल कहाँ बूता रही वो, ओकर धान ह लुए के लइक हो गे हे, बिहने ल बिचारी मन धान लुए ल जाथे त कोन ला पूछूं वो? हाँ, तोरो कहना सही हे। हाँ। अब भाई, ओमन सुबह से निकल जाथे 6 बजे से, उही 6 बजे घर आथे। ते कोन ला पूछबे घलो, है नहीं भाई? हाँ। फिर भी तोर फर्ज बनथे। अरे कोई ला पूछ लेते कि देखे हो का अइसे। सुना तो चंदन के बाबू। हाँ। ओमन कोई लइका नोहे वो, घूम फिर के ओमन आ जाही। तुमन थके मांजे आहो, सुंदर अकन नहा खोर के खाना खा के आराम कर लेवो। चंदन के माँ। हाँ। ते सही कहत हस। ओतिक धुर ले आहस, है ना भाई? हाँ। प्रेम से नहा ले, धो ले अउ खाना खा ले, अइसे कथस। हाँ। चंदन के माँ, ते तो जानत हस ना, कइसे करके मैं 15 दिन उही डहन गुजारंव, तेला मैं जानहूँ चंदन के माँ। हाँ। अब मैं हा चंदन बिना, चंदन रथे तब एक ओकरे ही संग खाना खाथों मैं हा। ओकर बिना एक पल में, वो रथे तब मैं खाना खाथों, मैं रथों तो वो खाना खाथे। आय? त ते मैं ओकर बिना कइसे खाहूँ? लेकिन एतका बता दे, वो चंदन अउ तुलसी कहाँ गे हे? सुना तो चंदन के बाबू। हाँ। तुमन आहो तब के चंदन चंदन कहत हो। अब मैं घर दुआर लिपाई पोताई सबई मुंदई हरी चीज ला करत हो। त चंदन के ठेका ले हो का हो? भाई, अब सारी बुता ल ते नहीं करबे त कोन करही? अब देख ले दाई हो, एकर ऊपर में भार भरोसा छोड़ के गे रहेंव। अब ये कथे चंदन के मैं ठेका ले हंव, का कथे? चंदन के माँ। हाँ। त तेहा ओकर माँ हस, ओकर ठेका नहीं लेबे त का मैं लुहूँ? चंदन के बाबू, तुमन आहो तब ले चंदन चंदन कथो, तुमन ला गरज हे, जाव तुमन खोजे ल वो। ओ, चंदन के माँ, ठेका वाले बात करथस चंदन के माँ, तोर गरज हे ते खोज। मोर तो औलाद हरे, मैं खुद खोज लेहूँ। लेकिन भाई अतका बता, तुलसी अउ चंदन कहाँ गे हे बोल। हम नहीं जानन वो कहाँ गे तोर गरज हे। नहीं गे। हत्यारिन। चंदन के माँ। चंदन के माँ, तोर बेटा बहू ठेका ले हंव कथस, अउ तोर बेटा बहू नो हे, हत्यारिन। आज ते मोर का झूठ बोलथस, हत्यारिन नहीं तो। चंदन के माँ, चंदन के माँ, हत्यारिन। जी चाहत मैं तोला टुकड़ा टुकड़ा काट के धरती में गड़े, हत्यारिन नहीं तो। अब बोलथस चंदन के ठेका ले कथस, हत्यारिन नहीं तो। पापिन चंडालिन। हाय, बोलथस ना बोल। हत्यारिन, रोना गाना बंद कर। यहाँ से ते चले जा हत्यारिन नहीं तो। पापिन चंडालिन। हाँ? आज मैं ठेका लेके जा। हत्यारिन पापिन। आज मोर बेटा बहू आज दर दर के ठोकर खात हे। मैं आ गया त मोर बेटा बहू पा गे रे पापिन। अगर मैं नहीं आता तो मोर बेटा बहू कहाँ जातिस, तेकर कोई ठिकाना नहीं रिहिसे। आज ठेका बोलथस हत्यारिन तब। आखिरी बार तोर चेहरा ला देख के। घर में तो ले जा घने हत्यारिन नहीं तो। आखिरी बार तोर चेहरा ला देख के, झन गोठिया ओला रस्ता म छेक के, झन गोठिया ओला रस्ता म छेक के, झन गोठिया ओला रस्ता म छेक के, गोठिया ओला रस्ता म छेक के। आखिरी बार तोर चेहरा ला देख के, मामा। आखिरी बार तोर चेहरा ला देख के, झन गोठिया ओला रस्ता म छेक के, झन गोठिया ओला रस्ता म छेक के, झन गोठिया ओला रस्ता म छेक के, गोठिया ओला रस्ता म छेक के। हत्यारिन, आज ते मोर कर रोना गाना करथस। ए दरवाजा खुलत हे। दाई हो, चंदन ह नानचुन रिहिस। जइसे पैदा होइस, ओकर माँ ह गुजर गे। त मोर बेटा ह माँ के ममता बिना तरसही कहिके ए हत्यारिन ला बना के लाए। एला त ये का कथे, मैं अइसे नहीं जाऊं। मोर नाम में 1 एकड़ जमीन रखबे, तब मैं जाहूं, अइसे कथे। अब मोरो ऊपर रन होगे कि मोर बेटा ह माँ के ममता बिना काबर तरसही अइसे कहिके। ये हत्यारिन ऊपर 1 एकड़ एकर नाम में जमीन ला रख देंव। अउ ये मौसी माँ का होथे तेकर औकात देखा दिस हत्यारिन ह। अउ ये कथे, ये घर ले मरे निकलहूं, फेर जियत नहीं निकलों कथे। अउ मोरो ऊपर रन हे दाई हो, एला मारहूं तभे। अगर एला मार के निकाल देत हों, आज ये मोर घर ले अउ काकरो घर जाही, इही दसा अउ करही, है नी? तेकर ले एला ना मैं जियत, एला मारहूंच, तभे मोर आत्मा शांत होही। अउ ये कथे, ठीक हे, अभी में मोर बेटा बहू नहीं हे, एला ना मारहूं, अउ ये दुआर में गड़िया दूहूं। कोई पता भी नहीं चलना चाहिए। थाना कचहरी कोई मामला नहीं रहय। तेकर सेती ना ये ला वइसनेच करहूं। दाई हो, ये बहुत दमे हे, है नहीं? ये देखा हथौड़ी ना, एकर तरवा। ये ह मरिच जाही, नहीं बाँचे, है नहीं? ये बहुत दमे हे। Hello, hello. आगे, आगे। ते चुप हो जा माँ, काबर रोवत हस माँ? बाबूजी, जे माँ बर मैं तरसत हंव बाबूजी, ते माँ ला ते मारे बर जात हस बाबूजी। ए माँ ला मार देबे, त मैं कोन ला माँ कहूँ बाबूजी? ते तो जानत हस ना, मैं माँ बिना रही नहीं पाहूँ तेला बाबूजी। चंदन। काय बाबूजी? ते एला मत मार कथस। हाँ बाबूजी, मोर माँ हरे, एला नहीं मार बाबूजी। कतिक दुख तकलीफ तोला दीस बेटा। हाँ? कोई बात नहीं बाबूजी, वो मोर किस्मत में रिहिस, ओला मैं भुगत गेंव बाबूजी। एला माँ कथस। हाँ बाबूजी। ए ह माँ के नाम से कलंक हे। बाबूजी, 9 महीना ले मोला ओदरा में रखिस, घाम के ले छइहां में करिस बाबूजी, अंगरी ला धर के मोला रेंगाए बर सिखाइस, ते माँ ला मारे बर जात हस बाबूजी। ये तोर माँ ए रे? हाँ बाबूजी, मोर माँ हरे। अरे तोर माँ नो हे, ये तोर मौसी माँ ए। मौसी माँ नो। मौसी माँ का होथे तेकर औकात देखा दीस बेटा। तेला माँ कथस? हाँ बाबूजी, मोर बर माँ हरे बाबूजी। तोर बर माँ ए? हाँ बाबूजी। हत्यारिन ला माँ कथस मैं, ते आगे तेकर नहीं तेकर थोक। माँ, चुप हो जा माँ, काबर रोथस माँ? मोर से गलती होइस होही मोर माँ, ते मोला माफ कर दे मोर महतारी, ते मोला माफ कर दे मोर महतारी। चंदन। काय माँ? ते मोर माफी कर दे बेटा। ते माफी मांग के मोला शर्मिंदा करथस माँ, ते काबर माफी मांगथस माँ? ते तो ना मोला अपन अचरा के छइहां में अतका सुंदर रखे रिहिस माँ। माँ, चुप हो जा माँ। बाबूजी, काय? मोर माँ ला मत मारबे बाबूजी, मोर माँ बिना मैं रही नहीं पाहूँ बाबूजी। अउ मोर माँ काबर अइसने करिस, तेला सच्चाई जाने के कोशिश करो बाबूजी। मोर माँ ला मत मारबे बाबूजी, मैं पाँव पर के कहत हूँ बाबूजी। अब मैं का सोचे रहे हंव, ते आँख बीच में ते डोला देस। मत मारबे बाबूजी, मोर बात ला एक बार मान जा बाबूजी। ते आधा तिही डोला देस। ले जा। चंदन के माँ। का चंदन के बाबू? अब ते तो जीवन में अइसे नहीं कर, फेर ये काम ला ते कइसे कर डरे? चंदन के बाबू। हाँ। एला मोर दिमाग से मैं नहीं करे हूँ। मोर बहिनी बदरा कचरा हावे, तेकर दिमाग से उकरे अक्कल में आके मैं हा अति गलती काम ला करे, मोला माफी दे दे वो। चंदन के माँ, सुनत हस? हाँ। तेहा उकर उभरौनी में, हाँ, वो डिपरा पारा वाले? हाँ। ओकरे उभरौनी में ये काम ला ते कर रहे है ना? हाँ। अच्छा, अब मैं तोला अक्कल देत हूँ, चल वही कर, कुआं हवे उही कूदबे, चल तो। चल, कूदबे? ऊंचे लेग देव का? कूदबे? नहीं तो कूदस। नहीं। अब मैं चल कहत हंव, पाछू डाहन हटत हे। हाँ ना, कूदहूँ तभे बनी दाई। त आज सुनत हस। हाँ। ओ किहिस तेकर बुध में आ गेस। अब हमर घर काकर बिगड़िस? हमर वो। हमर। हाँ। है ना? ओ मन हा तो भड़का के तोला चल दिस। ओ मन मौज करत हे घर में, अउ ते दर दर के ठोकर ते खात हस, बेटा बहू खात हे, हैं? अच्छा लगथे तोला? हैं? तो एक काम कर, मैं ह उहाँ ले अभी आंव ना तीरथ धाम ले। हाँ। तो एक काम कर, उही औरत मन ला नहीं, ते ठग के बला के ला। कइसे कि हमर गांव, हमर घर में आज सत्यनारायण के पूजा हे, अउ ओ डहान ले ना, ओ चंदन के बाबू आए हे, ओ डहान ले मूर्ति ला हे, आज हमर घर में पधारना हे, अउ हमर यहाँ सत्यनारायण के पूजा हे, अइसे कहिके ओमन ला बला के ला। हाँ। हैं? हाँ। ले ते जा। पानी के बहाना हो, पानी के बहाना हो, भेंट कर ला। तोला अगोरे हों तोला अगोरे हों। पानी के बहाना हो, पानी के बहाना हो, भेंट कर ला। तोला अगोरे हों कुआं हो, तोला अगोरे हों कुआं हो, तोला अगोरे हों कुआं हो, तोला अगोरे हों कुआं। अई का होगे दीदी, काबर चिल्लात हस या? अई देख तो दई, महूं त घरेच के रहवइया हरों। गाँव गली ल बने ढंग से देखे नइ हों। फिर एक बार खेत गेंव मेहा, त हमर दीदी बहिनी घर देखे रहे हों। ये दे चौड़ीच कर रहिस हावे। फिर जाके इही घर हरे त नोहे देखथों दई। फिर आवाज लगाहूं ना, त मोर आवाज ला पक्का रख लिहा। अई ये बहिनी कचरा, अई कहाँ हस या? अई कोन हे? काबर चिल्लात हे मन मारे? अई ते ह दीदी, पाँव परत हँव या। अई खुशी रह बहिनी, खुशी रह या। अई काबर चिल्लात हस या गड़रिया बराबर? अई सुनत हस बहिनी। हाँ। कहीं कामेच रही त आबे या, नहीं ते फालतू त नहीं आस ना। अई हाँ, सही के या। सुनत हस बहिनी। अई हाँ, बता। हमर घर तोर जेठ ह तीरथ धाम गे रहिस, ते जानत हस या? अई जानत हँव या। अई उहाँ ना शिवलिंग अउ नंदी महाराज ला हे वो। ए? तेकर आज स्थापना हे, अउ हमर घर पूजा घला रखे हन। अई? अई, त तुमन ला नहीं निमंत्रण दे बर आए हों या। ओ, बढ़िया अच्छी बात हे दीदी। अउ तोर जेठानी कहाँ फलफलही बदरा हो? अई, ओ घर डहन होही अपरिया। अई, उही लेगहूँ घला या। अई, चल। अई, उही चिल्ला के देखथों। अई, ए या, बदरा। अई, का हो गयो? मार भोंगरा जइसे चिल्लात हस मुहाटी में। अई, तुँहर घर आते मार मा खाएच ला आहन का या? तोला खाए ले दे दई, हम जात हन, हमर घर बूता हे। अई सुनत हस, अई मैं तोला निमंत्रण दे ला हों। का हो, तोर बहू लइका होइस का या? ये देखे रंग रंग के गोठियाथे। का या? अई, हमर घर तोर जेठ तीरथ धाम गे रहिस ते नी जानस वो? अई हाँ, ओ काकर स्थान तक गे रहिस वो। अई, उहाँ शिवलिंग अउ नंदी महाराज ला हे, आ? अई, बने हे, डौकी डौका बने बइठ के पूजा ल करहू। नया मौसी, हमन ला कार बता दो। त ओकरे स्थापना हे, अउ हमर घर सत्यनारायण के कथा के पूजा हवे। चौका त नी करवात हो ना? चौका रे नवन दई, हमन बाना वाले, जवारा वाले निया। अई, जवारा वाले हरो। अई, त तुमन ला निमंत्रण दे ला हों, जल्दी चलो यार, बूता काम करे लागी, हाँ। घर में बूता नहीं, त इकर हमर बूता करे जाबो हमन, हाँ? खाए बर नहीं बुलाथे, बूता करे बर बुलाथे, करो, अई, पारो ते, हाँ। त घर में आगी झन बार बहिनी, उही डाहन रांधे, उही डाहन खाबे, अउ हमर घर देवर मन ला घलो लान दे। अई हाँ, ले ठीक हे ओ चा। अई चलो जल्दी ना। अई चला या, तहूँ कचरा बहिनी। अई चल या। ए, देख ले यार, राम राम। कर रहा हूँ ना। अई सुना तू चंदन के बाबू। ओए। अई हमर बहिनी मन आ गे वो बदरा कचरा मन, हाँ। इही मन आय? अई त? इकर ना, का के हे? अई, ओ बड़े बदरा नाव हे, बड़ फलफलही हे, अउ एकर कचरा नाव हे। अइसे, जइसने ओकर काम हे, तइसने ओकर नाम घलो हे। हे ना? सुनत हे या बहिनी? ए। अई, दुरिहा ले पाँव पर लेव या। पाँव घलो परे लगथे? अई, त कइसे गांव घर के नाता नइ मानस या? तोला का जरूरत कहे के? वो मन ला हौस नहीं आई, पाँव परत हंव। खुशी रहा, खुशी रहा। कनिहा पिरा गे वो। खुशी रहा, खुशी रहा। त एक काम कर। हाँ। ये मन ला ना, वो हमर मंदिर हे नहीं? हाँ। उही कर बइठार के रख। हाँ। है ना? अउ मैं हा टूरा मन ला इकर मन घर के लो, मैं हा ठग के ब्लॉक में ला। हाँ। है नी? त एमन ला उहिंचे आई सुनथस या बदरा कचरा बहिनी? आई बता या। मंदिर ला देखे हो या? आई या, नी देखे लिया। आई चला त मंदिर ला देख ले। ये दे, इहिच कर तुमन सुंदर अकन रहू। हाँ। अउ ये कला ना गोबर माटी में लीप के ना अच्छा अच्छा रंगोली बनाहू या। आई त गोबर माटी में घलो लीपे लगही ओ। आई, त कइसे शुद्धिकरण नी करबे ओ, शिवलिंग माढ़ही त? आई, ए या? ए, काय हो गया? ते गोबर ला लीपबे, मैं रंगोली बनाहूं। ए दाई, मोला गोबर लीपे नी आय। उही तो के गोबर में बुलुल बुलुल कीरा कर। आई, हमार घर टाइल्स लग गे त हम काबर ए गोबर पानी लीपो? उही तो। ए मला काय आई, कीरा तो नी चाबे ओ, ते कीरा चाब देबे दाई। तो शरम नी लगे के? आई ले जल्दी बुता काम ला करो ना। हाव। हाव। देख ले गोबर जइसे ले मन का कहत हे सुन। हाँ, गोबर में लीपे नी आय कथे ते मन या, औरत ए मन। ले बता, इकर काम उसने हे। ए, सुनत हो? सुना तो चंदन के बाबू। काय? आई हमर मंदिर में बइठा डरे हो। हाँ। हाँ, कहि दे हो रंगोली वंगोली पुरहू की। हाँ। बने करे हे। अब एक काम कर। हाँ। ये आड़ा पड़ोस ला नेवता देस नहीं? आई, मैं हनी तोर फार्म ला सुनेंव तहने, हाँ। मैं गाँव भर ला झारा झारा निमंत्रण दे हूँ, कारड बंटवा रहे हूँ, हाँ। अइसे ना? त? अउ अब बनाएस नहीं हम, अब का बनाबे अउ? आई, बनाए के बचे हावे, मैं ह जात हों घर डाहन जाहूँ, अउ 2 काठा उरिद दाल ला भिजोहूँ, ओ बरा रोटी रांधे बर, हाँ। हाँ, पूड़ी बनाबे, बरा बनाबे, खीर बनाबे। हाँ। अउ प्रसाद घलो बनाबे, ये सब झन ला देना हे। आई, हाँ, सब चीज बनाए लगही। हाँ। मैं जात हों घर। ए, दीदी। त, आई, का या? अउ दू ठन सोले। आई, हाँ, सोले घला बनवाहूँ या, अउ अइरसा रोटी घला बनवाहूँ ना। हाँ। ले, मैं जात हों ना। इकर मन बर ना, जतिक चाह ततिक बनाबे। हाँ, हाँ। है नी? ले, मैं जात हों चंदन के बाबू ना। अबे, ये मन ह त आगे। अब इकर घर के ला मोला बलाना जरूरी हे। ए, ए, दिलीप भाई रे। या। मैं पानी कइसे जाओं, हाय राम, पानी कइसे जाओं, मैं पानी कइसे जाओं, हाय राम, पानी कइसे जाओं। पाँव परत हों गा भइया। खुशी रह, खुशी रह। कहाँ गे रहे जी? घर में बर्तन मांजत रहेन जी। आ? बर्तन मांजत रहेन। घर में बर्तन मांजत रहे? हव। तब बहू कहाँ गया? बहू के बारे में झन पूछ। आ? बहू के बारे में मत पूछ, तिही ठीक हे कथों गा। त कइसे, बहू कइसे नहीं? मैं बर्तन मांजत हों अउ लइका मन ला दूध मीठ पियात हों। एकरो ला अपरंपार हे दादा। अरे, तोर समझदारी कमजोर हे, मतलब पाउडर दूध गा। ओसने नहीं कहो। डब्बा में भर के पियात। अच्छा, पाउडर दूध जी? त? ओहो। वो का हे, समूह में हे, महिला सक्रिय। हाँ, हाँ। अभी समूह हवे नहीं। हाँ, बहू हे। तेमे महिला सक्रिय। हाँ, हाँ। अउ मीटिंग हे, कई 8 दिन होगे निकले हे। 8 दिन होगे निकले हे। अब तोला काला बताओं त अभी तक घर नहीं आए। अभी तक घरे नहीं आए। त? ओकरे सेती लइका ला तेहा पियावत हस। त कइसे करहूँ त? कइसे करबे भाई, अब नहीं हे त वो करे त लगही, त तो मर जाही अइसने, है नहीं भाई? त हमर घर के काम ला हम नहीं करबो त का एमन थोथना दूसरा मन थोड़े कर दे। दूसरा नहीं करे भाई, हाँ, आड़ा पड़ोस के मन घलो करबे, तिहीच करबे, है ना? अरे काबर बलाहस गा? ओकर समय नहीं हे अभी, लुगरा मन बचे हे कांचे के। हाँ? त वो हा कांचबे कहीं छोड़ के चल देगा जी। त 1500 के नौकरी करत त लुगा कांचे में का हे जी? हाँ, सबे करबे भाई, हाँ, सब करबे, हर काबर नहीं करबे। लेकिन एक बात हरे, मैं हा तीरथ धाम करे ल गे रहे हूँ। अच्छा, हाँ, सुने रहे हूँ। है ना? हाँ, हाँ, हाँ। आजे आ हूँ। अउ वो डहां ले ना, मेहा मूर्ति घलो लाहूं। बढ़िया के बात हे भैया। आज हमर यहाँ ना सत्यनारायण के पूजा भी हे, आज मूर्ति भी पधारना हे। मतलब ये स्थापना करना हे। हाँ, हाँ। त ते देरी झन कर, वइसन शुभ काम में मैं आघू रथों। रुक, रुक, रुक। अउ सुनत हस, अब मैं हा तुमन ला इहाँ का तियार हूँ, कोई महाराज जान लहू रे अइसे कहिके, हे नहीं भाई? हाँ। त ना, मैं उही डहान ले महाराज घलो ला डरे हूँ। उही ती ले महाराज भी ला डरे। एकदम। बने करे से डहान के मन एकदम चघोतरी चघायल कथे। ए डहान के महाराज ल कबे। त? ओमे चघा। हाँ। एमे चघा, ओमे कर। अइसे, अइसे कहा 1000-2000 लूट डारथे। सही बात। वो डहान के महाराज ठेका वाले। ठेका वाले? वो हा 50 रुपया। अरे एकदम सस्ता में लात तक। बढ़िया, बढ़िया हे, चल। त लेट मत कर, सलेंसर में कचरा आथे। अइसे, त, ओहो, अब मैं हा तो, अब वो रे, अब तोला बर लेके जाहूं त वो का कही? अरे हाँ, वो बला, जल्दी बला, जल्दी बला। मन भाल हे। हाँ, हाँ, बला, बला, बला। वो का कही, देख तो मोर भाई मोला नहीं पूछिस कही। अरे घर के भाई नहीं पूछबे त फेर कहाँ बनी? त जी, पाट के भाई पूछना जरूरी हे। अरे जरूरी, दूसरा नहीं पूछबे त चलही, हाँ। लेकिन भाई पूछना जरूरी हे। हाँ, हाँ। जा जल्दी बला के ला। या। इकरो घर त सकरी लगे हे। अब अहू कहाँ गे होही त कोन जनी? लोग लइका के पता, न काकरो पता। देखेव का दाई हो? ए, आ चिल्लात हो, ए मन बहाल। चलो अड़ोसिन, चलो पड़ोसिन, गोबर बीने ल जाबो। चलो अड़ोसिन, चलो पड़ोसिन, गोबर बीने ल जाबो। पूरा गहिरा देवत गारी, मजा बताबो। पूरा गहिरा देवत गारी, मजा बताबो। चलो अड़ोसिन, चलो पड़ोसिन, गोबर बीने ल जाबो। चलो पड़ोसिन, चलो पड़ोसिन, गोबर बीने ल जाबो। टूरा गहिरा देवत गारी, मजा बताबो। टूरा गहिरा देवत गारी, मजा बताबो। ए गा, ए भैया, एती आ तो। एकर स्थिति त मोर ले जादा गंभीर लगत हे। मैं ह तेकर सकल ल देखथंव। ते कइसे करथस रे? आ? पानी भरत हस जी? ओहो। पानी गे रहे मतलब? पानी गे रहे। पानी गे रहे। त बहू कहाँ गे? ते बहू के नाम ला मत ले, बता देथों। कस रे, त मैं बहू ल नी पूछूं त कोन ला पूछूं ले बता। तोर बहू रतिस त पानी ल मैं भरतेंव का? त बहू का कहाँ गे रे? हैं? बहू कहाँ गे तेमे? 2 दिन होगे घर ले निकले, बताए नहीं हे। ए गली ल खोजत हंव, वो गली ल खोजत हंव, उहाँ खोजत हंव, उहाँ। कहाँ गे, कोई पता नहीं हे। पता तो नहीं हे। पता नहीं हे। ओहो। अब भाई, अब वहाँ नहीं हे, त पता तो लगाए होबे, तोर ससुराल में गे होबे, आड़ा पड़ोस रिश्ते बंधे में। वो उंचो घलोक नहीं गे हे। कहूँचो तो नहीं हे जी। नहीं हे। एकर मतलब मर गे का रे? मर गिस होही। अब वइसे नहीं जान नहीं, अब मत पूछ कथे ता। हे ने? तब पानी भरे हों। बने। पहली तो ओती गे हों। कहाँ? पहले मंदिर गे हों। या। अच्छा। हाँ। मंदिर गेस। मंदिर गे हों। मतलब टेंशन। टेंशन आ गे मोला। पहली मंदिर गे हों। हेलो जी। एक पौवा लेंव। पियेंव, तब एक गंजी पानी ल धर के एती लानेंव। तभे गोड़ हाथ नहीं संभलत का रे? उही रिसे रिस में। रिसे रिस में। ओहो। त? ए, मन बहाल। ओए। कइसे करबे भाई, अब वो नहीं हे, अब खोज डरे नहीं मिलिस कथस, हे ना? ए लोकनाथ भैया, लोकनाथ भैया। हाँ, बोल ना जी। मन बहाल भैया का कहत हे, भाभी ला नहीं हे कहत हे। हाँ। हे नहीं? हाँ। वो दूसरा ल धर के भगा गे हे गा। या। हाँ? वहाँ दू झन लइका वाले ल धर के भागे हो तो। अरे, बने होइस, बने होइस। हेलो। ए? पाँव रही त पनही कंकाल नहीं हे। वहाँ दू लइका वाला ल धर के भगा गे कथे। अब्बड़ मारथे पीटथे कहिके ओइसने गोठियात रहिस हे। चल यार, तहूँ वइसे ते देखे हस? कोन, मैं हा? हाँ? जात देखे हँव भाई अब। हाँ? जात देखे हँव। कते डहन गिस बता तो मैं जात हँव। कते डहन गिस ले तो? वो सीधा खैरागढ़ साइड गिस हे। वहाँ खैरागढ़ डहन गे कथे। खैरागढ़ डहन? त? जान दे ना। का जान दे यार? त ओकर पीछे रहे रही यार। तोर नशा उतरत हे, नहीं उतरत हे रे? ओकर से का लेन देन हे, बता। अइसे, अच्छा, ओकर से लेने देन नहीं हे। लेने देने नहीं हे। भाई, अब मैं ह कहाँ गे रहेंव, तेला ते जानत हस। अरे, कहाँ गे रहे? इलाहाबाद। अरे, कब आहत गा? पाँव परत गा। नशा उतर गे अब। नशा उतर गे का? इलाहाबाद ले आ जाओ। अरे, किरहाबाद गे रहे? इलाहाबाद कथों त किरहाबाद कथे। अरे, हाँ, वइसने गाँव। त उती ला जाओ भाई, है ना? आज हमर यहाँ भैया, हाँ। आज मैं सत्यनारायण के पूजा कहात हँव। कहात हस? हव। त चल ना, त जल्दी से। अरे, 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 अरे। अउ वो डहान ले मूर्ति घलो लाहूँ। मूर्ति लाहस? आज मूर्ति पधारना हे, पूजा भी कराना हे। अउ तुमन ला पार्टी के भाई मन ला तू काबर पूछत हँव? काबर? प्रसाद तुही मन ला देना। अच्छा, मैं प्रसाद मैं बांटूं, कोई ला मत देना, मैं बांटूं प्रसाद। त भाई घर के आदमी ते बांटबे नहीं त कोन ह बांटही? कदे कर प्रसाद हे? कहाँ हे? रुक तो। अरे बइठे हे पब्लिक, उसल जही, प्रसाद पहिली बांटना चाहिए, तब पूजा बाद में करबे। कहाँ हे प्रसाद, ला तो। वाह रे भोकवा, अभी पूजा होय च नहीं, प्रसाद ल पहिली बांट दे। अच्छा, प्रसाद ल ते धरबे का? हव। त ते ह प्रसाद देख भाई। हाँ, देख। हिसाब से पुरोती बांट।